भूषण स्टूडियो अर्जुनी ला लाइक करहू, शेयर करहू अउ अपन आशीर्वाद, मया दुलार जरूर दू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेरा रूप अनंत नाथ, मैं कैसे मूर्ति बनाऊं, मन वाणी से सदा परे तुम, कैसे तुम्हें रिझाऊं। चाहे मिलो ना मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, श्वास चले जब तक इस तन में, गुणगन तेरा गाऊं। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम, देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। ओ शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। आके सभा मा मैया, आके सभा मा दाई, बिगड़ी के बनैया वो। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया ओ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नान्हे नान्हे लइका मैया, झन करबे तैं दूजा माँ। नान्हे नान्हे लइका मैया, झन करबे तैं दूजा माँ। आके सभा मा मैया, आके सभा मा दाई, बिगड़ी के बनैया वो। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया वो। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया वो। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया वो। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया। प्रेम से बोल शारदा मैया की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ला हाथ ऊपर करके जयकारा लगाना है। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही दिन नारी मन बर पति देवता, तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा, देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली। और बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे राधे राधे, ये हाथ अइसे तरी डहन नी, हमन ला स्वर्ग जाना हे ना, अब ओकरे बर तो भगवान के जन्मोत्सव मनात हन। काबर? भगवान के जन्म आजेच होइस हे का? वो तो वहाँ गए द्वापर के, तब मनात काबर हन? भवसागर से तरे बर। हाथ ऊपर सब ला, जे नी टांगे तेल भक ले देव। अब सबो खाए पिए हे, सब तमाशा ही हे। सब चीज के व्यवस्था हे, भगवान के दरबार में कहीं कमी हे वो? जेला खाना हे तेला खा। ता नी खाए सकत ते झिल्ली में भर के लेगत रहा। मैं गेंव ततकी जुवाने, एक झन पंडित देवता ओला रोकिस गा, अब देख न भैया, खाबे जतका खा, अब ते झिल्ली में धर, वाह, तोला का करना हे, हम धरत हन किहिस। अब मैं कुर्सी में बइठ के देखत रहेंव, भगवान के दरबार हे, वो नी आए सकिस, तेकरो बर भेजवा दिस भगवान। हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे। सबो ल गाय लागही दाई हो, मोर में चुपे चुप नी बन। हे नी, श्रोता वक्ता मिलबो तब कथा म आनंद आही, अउ ओकरे बर कथा होत। कइसे? हाँ, कई झन के चलथे, त ये नी चले। अब छूटे रे बेद बनही, जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाओ, अउ बानी में भगवान के नाम गाओ। तग, हे नी? राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो कैलाश पर्वत में शिव जी के निवास हे, अउ शिव जी के एक झन चेला रहय, ओकर नाम रहय का घंटा कर्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल परम, हाँ, इष्ट माने अउ भगवान नारायण ला परम दुश्मन माने हो, अइसे भगत झलोक रहिन। अउ राम अउ शिव जी में कोई अंतर हे वो? कृष्ण अउ शिव जी में कोई अंतर हे? अतका ल जे समझ जही नी, हाँ, अंतर समझ गे तो वो भगत नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रामायण में बाबा तुलसी लिख दे हे, शिव जी पूजा करत हस अउ राम अउ कृष्ण के पूजा नी करे ना, त समझ जा वो शिव जी पुजारी नी हो सकय। अउ कृष्ण के पूजा करत हस अउ शिव जी पूजा नी करे, त समझ जा वो कृष्ण के पुजारी नी होय। एक दूसरे के संपूरक देवता हे। हाँ, शिव जी पूजा करत हस, त राम अउ कृष्ण के दरबार जाना पड़ही, ओकर नाम लेना पड़ही। काबर? सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज राम के नाम जाप करत हे, कृष्ण के नाम जाप करत हे, त ओकर इष्ट के नाम ल नी लेबे त शिव जी प्रसन्न होही का? अब मुड़ी ल डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथव। कइसे? हाँ, शिव जी के नाम जाप करत हस त इंकर नाम लेना जरूरी हे, इंकर पुजारी हस त शिव जी के नाम लेना जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दूसरा के संपूरक देवता हे। अब एके झन ल जे मानत हे ना, त समझ जाओ पूर्ण भगत नइ हो सकय। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो घंटाकर्ण नाम के राक्षस रिहिस हे, ते शिव जी के पूजा करे, शिव जी ल इष्ट माने, लेकिन नारायण ला परम दुश्मन मानत हे विष्णु जी ला। ओकर नाम झन सुनाय कहिके अपन कान में वह घंटी बांधे रहय। हाँ, ठनन ले बाजे त ओकर नाम मत आय। हम केवल शंकरे जी के नाम जपबो अउ भगवान विष्णु नी जपन। देखव, अइसे अइसे भगत रहिन ओमन। अब शिव जी अब प्रसन्न रहय ओकर ऊपर गा, बड़ पूजा। हव, अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले। इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात। वो हमर कर WhatsApp कर रिहिस ओ। अउ देखो न भइया, मैं पानी कांजी वाला हूँ जी, ये मन तो आगी बारत हे कहे। सम्मार के दिन इतना दिया बरथे, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नी रहना हे रे, कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। ते पिसान के दिया बार के लहुटे, तो कुकुर झपटिस। कम से कम पशु घलोक माथा टेकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमर हिंदू धर्म में 12 महीना त्योहार गा, कोई न कोई उपास लगे हे, अउ सबो उपास ल माताच मन करथव, ददा मन करथे? खाएच बर हे का? हाँ, बिरले बिरले घर में पति अउ पत्नी मन बने धार्मिक हे। हम दुनिया घूमत हन, देखत हन। त गा, मोर तो रोज के काम हे हजारों के बीच में बइठना। बिरले घर में पति अउ पत्नी बने पूजा पाठ करत हे, तहन अनफिटेच। काकरो घर ददा मन बने उपास धास वाला हे, त दई मन खबड़ी। आज उपास रबो, कथे, ते मरत रह। अतका गर्मी में हमन लांघन रबो, तमाशा करत हस। या कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त पति मन अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पिये ल जही वो। आज करवा चौथ हवो, तोर आरती उतारहूं, जल्दी आबे। हव, जरूर कही। अब अच्छा छन्नी मन्नी धर के ते छत में चघबे, ओतकी जुवार वो भट्ठी में परे रहे। त कोनो तोर पूजा सफल होही का कथे? अरे सुमति राखव घर में, अउ जिहां सुमति रथे, उहेंचे भगवान के निवास होथे। त अजी जहां सुमति, तहां संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहां सुमति तहां संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहां कुमति तहां विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहां कुमति तहां विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति सुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज, सुमति में कुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज। ये ताली ल बजाव, मोर उही सार हे दाई हो। जब तक भजन नहीं होही, कथा मोला बोले असन नहीं लागे। तुमन साथ दू तब बनही, हमीच मन भगवान ल पा जातेन, तब गांव गांव काबर किंजरतेन, खोली में नहीं बइठे रहतेन। अउ मिलजुल के भगवान ल पुकारबो, तब ओकर पदार्पण होही। त सब ल हाथ ऊपर करना हे जोरदार। हाँ, ताली बजा के मन आनंद हो जाए। त कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके हमू मन शुरू करत हन। अउ सबो झन तो भोजन पाए हन, भोजन अउ भजन, लाख काम छोड़ के भोजन करो अउ करोड़ों काम छोड़ के भजन करो। अब भोजन ल पा ले हे, अउ भजन ल नी करबे नहीं, एसिडिटी होही, मैं बता देत हंव। भाई, ओतका व्यवस्था करे भगवान, खा के बेईमानी करबे त बांचबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भगवान कर कोई छोटे नहीं हे, कोई बड़े नहीं। हाँ, वो सब बर बरोबर मया करथे, चाहे वो करोड़पति हो, चाहे भिखारी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर दरबार में आ गए हो ना, त अंतर मत राखव भाई, कोई वीआईपी नहीं चले ओकर करा, ओकर बर सब वीआईपी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार। हाँ, अब जे नी कही ना त सोच ले रहा। हाँ, इहाँ ले जाए नहीं सके, वो मैं बता देत हंव। हाँ, मोर कीर्तन के खासियत। हाँ, ते भजन नहीं करबे ना त सोच ले, ते उठे नहीं सकस। अब भजबे तब बने बने जाना हे त भजव, अब नहीं पतिया तो संचालक ल पूछ ले। हाँ, वो 10-15 साल पहिली के हमर संगत चलत हे। ता रामायण मन में जाथो तिहिचे, जिहाँ नी सुधरे तिहाँ त हमन जाथो। अब इहाँ चंदा नी देत हे का, तिही आबे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हाथ ऊपर, सब ला ताली बजाना है, मन आनंद हो जाए। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो रोज शिव जी के पूजा करे कोन? घंटाकर्ण राक्षस। भगवान शिव जी के आराधना करत हे। शिव जी एक दिन प्रसन्न होगे ओकर ऊपर गा। शिव जी प्रकट होगे भोलेनाथ, डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे। इति देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखथस बड़े जान सांप। अउ गला म सांप हे, डमरू त्रिशूल धरे हे, घंटाकर्ण प्रणाम करे लगे, हर हर महादेव। मांग वरदान बेटा, का चाहिए वरदान? घंटाकर्ण कथे, महाराज, मैं मरव झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मरव झन, अइसने वरदान दे दे। शंकर जी कथे, मैं महाकाल हों रे, अउ दुनिया में जतका मरथे तेकर कारण मिही हरव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला महाकाल कथे, काल के अउ बड़े काल हंव मैं। अउ जनम धरे ते मरही, ये लोक के नाम मृत्यु लोक हे, अउ जे जनम धरही ते मरही। त मैं अतका तपस्या करे त मरी जाहूं का कथे, तोर ददा बाबा मर गे, ते काला बांचबे। बड़े बड़े मरिन, भगवान हे तेला जाना पड़ गे, त ते बांचबे। त मैं मरी जाहूं महाराज कथे, हव। त कोई तो उपाय बता दे गा कथे, एक काम कर, ते सूर्य देवता के आराधना कर, अउ सूर्य कृपा कर दिही नहीं, हाँ, तब जी जबे जी। हाँ, शिव जी का कहे, जनम लेहे तेला मरना पड़ही, तब ले ओला विश्वास नहीं हे। हाँ, गुरु के वचन में, अपन इष्ट के वचन में, माता पिता के वचन में जे जीव ल विश्वास नहीं होइस ना, त समझ जाओ ओकर विकास हो ही नहीं सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबसे बड़े माता देवी वो, सबले जनम देथे, सबले बड़े देवी, हाँ, उही देवता हे। अउ सबले बड़े, हाँ, देवता कोन हरे? पिता, जे तोर पालन करे। माता अउ पिता, प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावही माथा। वो जेकर जन्म उत्सव मनाथन, हैं? तब बिना दई ददा के आगे का वहा? बहुत माता पिता के जरूरत परिस नी, त भगवान कहाथे, मोर पहिली पूजा करे के पहिली दई अउ ददा के सेवा कर ला रे भाई, ओकर चरण ल प्रणाम करे, त मोला पूजा तोर स्वीकार हे। अउ दई ददा ल तिरस्कार करके जेहा इहाँ वहाँ चोवा चंदा लगा हे नी, त समझ जाओ बंचक भगत हे। मैं पहिली बताएंव का, बाबा तुलसी लिख दे हे, बंचक भगत कहाए राम के, जेकर पूजा करना हे तेकर नी करत हस। अब इहाँ ढोंगही मारबे त थोरे बनही रे भाई, कम से कम माता पिता के सेवा कर लव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ पाबे आजकल, बाई आथे तहन दई ल भुला जाथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहाथे रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं। ओकर बाई ल कहन दे, चल न जी वहां से आएंगे, हाँ चल बैठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन दुनिया में, दई ददा मन चाहा बर तरसत हे, अब बेटा बहू मन खोली में खुसर के खपुर्री रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। कहिके माता रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नहीं हो सकय। कइसे? अउ उसने बेटा मन वहाँ चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है, माता ने, हाँ, जा उड़न खटोला म झपाबे, मरबे उधर। कइसे? पथरा के देवी का बोलही गा? पथरा के देवता हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता। अब घासीदास जयंती नहीं देखे हो? 1000 झन खड़े हो जाथे, कम से कम हाथ ल त बने टांगव, सब ला हाथ टांगना हे। हले नहीं डोले भैया, हले नहीं डोले। हले नहीं डोले भैया, हले नहीं डोले। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। सुंदर। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता, इकर आशीर्वाद मिल गे, तहन भगवान घलो कृपा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूर्य देवता के आराधना कर किही तब तो घंटाकर्णा सूर्य देवता के आराधना करे लग गे, सूर्य प्रकट हो गे। सूर्य देव कहे लग गे, घंटाकर्ण का चाहिए बोल। कथे महाराज, है नी शिव जी तोर उपासना करे लगे, अब मैं मरों झन अइसने उपाय बता। हाँ, सूर्य देवता कथे, एक काम कर, मोर तपस्या करे त मैं आशीर्वाद देत हंव, 101 ठन तोला कवच अउ कुंडल देत हंव। एक कवच कुंडल टोरना काकरो बस के बात नहीं हे। अब 101 ठन कवच कुंडल दूहूं ते मरबे नहीं करस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 101 ठन कवच कुंडल, है नी? हाँ, सूर्य देवता प्रदान कर दिस, अतका में अहंकार हो गे। अरे, मोर एक ठन कवच कुंडल त कोनो टोरे नहीं सके। अब मोर कर तो 101 ठन कवच कुंडल हे, अब कोन मोला मार सकथे? मतलब मैं मरंव नहीं। ये, अब देवलोक में आक्रमण कर दिस ददा। अजी देवालोक में, देवालोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो। मारन लागे संतो। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। हो, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घंटाकर्ण आक्रमण करिस देवलोक में, जजम मारे मारिस ददा देवता मन ला, सब देवता मन ला इंद्रासन ले खेद दिस, अउ गद्दी में बइठ गे कोन? ओ घंटाकर्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, कोन यार अलकरहा मारथे ते हा? अरे का नाम घंटाकर्ण हे जी, त काकर हाथ में मरही? चलो ब्रह्मा कर चलो कि। त जम्मो झन ब्रह्मा कर पहुंचे लग गे। ब्रह्मा लोग लइका बनात रहा, ये जतका बइठे तेला ब्रह्मा बना। त चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही, दई के पेट में आथे का? उमरकोटी में ददा के पेट में आए। अब ओकर बबा नइ बाँचे, मरिच जाही। माता मन ल जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लोग लइका बनात हे, ब्रह्मा कर पहुंची, त्राहिमाम प्रभु कथे, का होगे जी? वो तो मारत हे गा। कोन हा? घंटाकर्ण। ये दे। ओकर मरना काकर हाथ में हे? अरे, ओला कोई नहीं मार सके। एक ठन कवच कुंडल प्रदान करे हे सूर्य देवता, हे नी? त कोई तो उपाय बता महाराज। त उपाय मैं नहीं बताऊं, तुमन विष्णु जी कर जाव, अब उही उपाय करही ओकर। अतका अत्याचारी पाप ह बढ़ गे घंटाकर्ण के, त देवता मन ल त्राही त्राही कर दिस। अधर्म फैलाए लग गे, जम्मो देवता कहाँ पहुंचत हे? भगवान नारायण करा। तग श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पिता माता स्वामी सखा हमारे। पिता माता स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान नारायण के दरबार जात हे, क्षीर सागर में भगवान आराम करत हे। शेष के सैया, हजार मुड़ी के सांप, इति देख ना वो, सांप निकले। अंते ल देखथस बड़े जान सांप। अउ सांप में भगवान शयन करे हे, अउ माँ लक्ष्मी चरण सेवा करत हे। देखव, नारी के बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराव कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले न या लगड़ दे तो, तोरेच गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। ओ रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई के आराम कर कर। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वहाँ गली म निकल जाथे माता मन। मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमाय धमाय रबे या खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे। खई ते खई सखरी लऊ लगा दी। आबे करी बिचारा हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे। खाय पिए के बेरा ल नी जाना। अरे हेर ना वो, संगत साथी म बइठे लागथे। हवा हेरी दिही तउ सूत जाथे। खाय ल नी देस या कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहान तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दिही, उही महापरसादी। जे नारी पति जूठा परसादी म भोजन पाथे, वो नारी सौभाग्यवती नारी कथे। पति जूठा, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला कही दई त मंदवा के थोरे के हूँ बाबा, बने पति, देवता पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चरण सेवा करत हे लक्ष्मी माता ह। त पति के, आओ, ओतकी जुवान सब देवता मन पहुंचिन भगवान नारायण करा गा, हे नी? श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। बिहारी लाल की जय। भगवान ला प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। अरे आओ, आओ, सब देवता कइसे आत हो? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तोन, अइसे, अइसे, अइसे। वो तो हमन ला मारपीट के खेद दिस गा। कोन हा जी? घंटाकर्ण हा। काबर? अब हमन इंद्रासन में नइ हन ददा, हमन कुकुर गति हो गे। अब एकरे सेती तोर करा आए हन, ओकर मौत का, कइसे मरही तेला बता देते। भगवान नारायण कथे, ओकर मारने वाला जनम नी ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते नी मारे सकस गा? आहा, शंकर जी हा नहीं, त दुनिया में तुही मन बड़े देवता हो। ता गा, दुनिया के देवता। बजान वो ढोलक ला फोर दिही वो। ताली ल बजाए करव दाई हो, भजन होथे त। हव, मैं वहाँ आधा घंटा में नी गाँव, मैं उद्दे उद्दे वाला। ते 3 घंटा ल गबे तो 3 घंटा ल पुर जाही मोर करा। ता सब ला ताली बजाना हे। कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आ हे, उसने मत कर, मोला डर ला। ये लीले लुलाए बर आ हे का रे कहे। आए हा त भजन कर। ता दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला। ये गाना के ही रहस्य हे। लरा ला कबे त ठोस परथे। एक जगह इसने कथा चलत रहय गा, अउ इही गाना ल गायन गा, अउ आखिरी म उसने होइस, लरा ला ला कहिके, वो कहीं बोजे रिहिस होही। लरा ला किहिस त पोंडा पर के गलगल ले बोहा गे दा। अरे भजन कीर्तन में आए हो तब तो मुंह कान ल बने राखव, वो गुटखा खा के आए रहय अजरही। अउ गुटखा ल भरे, लरा ला किहिस त पोंडा नी पर गे गा, गलगल ले बोहा गे। देखव, नशा से मुक्ति पाव, हे नी? अउ नशा बर कोई, हाँ, नारी लागत हे, न पुरुष लागत हे ददा, न लइका लागत हे, न जवान लागत हे। देखव, कम से कम भविष्य ल त अच्छा बनाव। हमी मन नशा में डूबे रबो, त हमर भविष्य अच्छा होही का? लइका मन बने बनही? नी बने। जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नइ हे, तेकर लइका कइसे बने रही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो संस्कार ल बनाव। आजकल जवान टूरा मन गड़बड़ करत हे। एक झन अइसे करत रहय, अइसे हाथ ल अइसे, मैं कथों पिरात हे जी, नहीं हलात हंव कथे। वो मिलात रहय अजरहा। तीन चार ठन गुटखा ल मिलही अउ गप गप ले डारही, हाँसी तोर मुंह ल कहाँ देखे हो अजरहा के हे। वो तो दांत में खैरी रचे हे, वो रापा म खड़ोरबे त नी निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा उज्जर रही। देखव, जिनगी ल अच्छा बनाव रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन ल ना दूसरा चीज में मत फंसा। ये तेल बढ़ा तो बाबू। ओ, हाँ, ये आवाज ल बढ़ा। मॉनिटर बंद हो गे हे का? हाँ, सब ला ताली बजा के भजन करना हे। मन ला ना दूसरा चीज में मत फंसा, मन हा भगवान के चरण में लग जाए। ताकि मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण। वो मंदिर सीढ़िया के ओ पार बइठे ते मन ल बता दे। हाँ, दिया तरी अंधियार, भगवान के आघू में उही मन गोठियात। उमन ल बता दे कथे। ता मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पावे। मन लगा ले हरि के जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान नारायण कथे, अरे ओला मारे बर मोला अवतार ले लागही अउ। हाँ, ये मैं नी मारे सकंव, न शिव मारे, हाँ, न विष्णु मार सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अवतार ले लागही कथे, हाँ। त मोला विचार करन दो भाई, मोला सोचन दो। ये कोई भी समस्या आ गे ना, त भगवान के मंदिर में चल दे, एकांत। ये सूत्र वेद पुराण बतात हे, कतको बड़े से बड़े समस्या आ जाए, तो एकांत बइठ जाव, भगवान के दरबार में चल दव, नी त एकांत जगह में बइठ जा, कोई न कोई तोला, हाँ, सद्बुद्धि प्रदान करही भगवान। अउ कंझट में रबे, चार झन के दिमाग में तोर मति पच्चर हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको बड़े से बड़े समस्या आए, एकांत, एकरे सेती संत महात्मा मन एकांत में निवास करथे। काबर? सद्बुद्धि प्रदान उहेंचे होही ना, चार झन में रबे त कहाँ मिलही तोला? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कोई चीज ला अर्जन करना हे त एकांत, हाँ, अब एकांत में ही प्राप्त होथे कोई चीज। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। विष्णु जी कथे मोला समय दो, अब मैं एकांत चाहत हूँ कि तब सब देवता मन कथे अब वो जाने जी, वो कइसे करही तेला, सबले बड़े देवता हे। अब चलो सब देवता मन कोनो डोंगरी डांगर म रबोन की। अब इंद्रासन ले खेद दे। भगवान नारायण अइसे जगह खोजे लगे जे जगह में कोई विघ्न बाधा मत हो। त घूमते घूमते वो कहाँ पहुंच गे ददा? त जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तब भ्रमण करत आत हे ना, त एके जगह ओला बने लागिस का? कैलाश। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ओकर ले अउ एकांत जगह नहीं पाते कैलाश में। एकरे ते शिव जी दिन अउ रात भगवान के आराधना करत हे, कोई बाधच नहीं हे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कैलाश त काकर जगह हे वहाँ? शिव जी अउ पार्वती के। अब मोला ये जगह चाहिए कि मांगहूं तब कइसे करंव? एकाएक मांगे नहीं सकंव शंकर जी ला। तब लीला रचिस भगवान नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण लीला रचे हे। हाँ, अलकनंदा नदी में बहात हे, अलकनंदा नदी तरी में, हे नी? उही नदी घाट में भगवान नारायण बालक रूप बन गे, छोटे रूप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका बन गे, अउ लइका बन के अलकनंदा घाट में रुदन करे लग गे गा, रोए लग गे लइका। अउ रोत हे कहाँ? वहाँ डोंगरी के तरी में। अउ आवाज ह कहाँ जात हे? कैलाश में पार्वती मैया के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान रोए लगे, रुदन करत हे, ते माता पार्वती कान में पहुंचे लगे। ध्यान लगा कथा सुनो, ये टीवी में भी नहीं दे, बोरहा मत रह। हे नी? हाँ, ध्यान लगा कथा सुनहू त समझहू। हाँ, जे ध्यान लगाही ते पाही दादा। हाँ, हमर का 3 घंटा बर बंधाए हन। पाबे तोरे, नी पाबे त मोरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ध्यान लगा कथा सुनहू तभे मिलही रे भाई। हाँ, हमर बड़े भैया, हाँ, डॉक्टर राधेश्याम बारले जी, पद्मश्री, हाँ, राष्ट्रपति से पुरस्कृत, अउ तुंहर, हाँ, उमरकोटी, एमन मन ला धन्यवाद हे, जे ऊंचे निवास हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, डॉक्टर राधेश्याम बारले जी पद्मश्री के ओर से भगवान के चरण कमल में 1100 रुपये द्रव्य दान अर्पण हो। अब बोहनी होत हे वो, कइसे? हाँ, अब पद्मश्री मन देत हे त नान नान ला देच ला लागही नहीं गा। ये दऊ आत हे, आ दादा। हाँ, भैया जी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, अब आथे तेला बोले लागथे, नी बोलबे तमाशा हो जाथे। एक जगह उसने गे रहेंव कीर्तन में गा, छट्ठी वाला बात हे, अब वो थोक थोक लगाए रहय, अउ 100 के नोट ला, दू ठन नोट ला लपेट दे रहय वो, दू ठन नोट ला 100-100 के, अउ लपेट के दीस, अउ 100 रुपया के, मैं 100 रुपया के जय बोलाएंव, बिहान दिन नहात रहेंव तिहां चल दिस वो। ए महाराज, कथे काय, तिही कथा बोलथस? कथे हव जी, त काली मैं पइसा चढ़ाए हंव, त जय बोलाए हंव का जी? वाह, ओमे 200 रहिसे, जय बोलाए ते तोरे, अउ नी बोलाए ते मोरे किहिस गा। 100 रुपया अउ देना पड़ गे, ओकरे सेती उद्दे बोल देथों, घाटा होथे। त गा, जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। भगवान नारायण ऊंचे रोवत हे अलकनंदा नदी के तट में, रोए लग गे ते आवाज कहाँ पहुंचत हे? पार्वती मैया करा। त गा, मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई मोर। पावत हों दुख भारी, मोला गोदी में खेला ले दाई। मोला बेटा, जय हो। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान आराधना करे लग गे, लइका बने हे, बाल रूप कोन? नारायण। अब आवाज पर गे काकर कान में? पार्वती मैया कान में। पार्वती कथे, भोलेनाथ, ये भोलेनाथ, ये भोलेनाथ। कथे, काय वो? अरे काकर लइका रोवत हे? काकरो होय, तोला का करना हे? ओकर दई लेग जही किहिस। शिव जी जानत हे, ये लीला करइया हे ददा, लीलाधर हरे, रोवत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी से का छुपे हे? वो आँखी मूंदे हे ते सब ला देखत हे वो। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल, भोरहा मत रह। वो आँखी ल मूंदे ततका भोला झलोक नहीं हे गा, वो दुनिया ल देखने वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लइका रोवत हे, काकर आवाज हे, तेला भगवान जानत हे। पार्वती मैया ममता में व्याकुल हो गे गा, कहे लगे, काकर लइका हे वो, अउ ओकर दई छोड़ दे, तोला का करना हे, काकरो लइका हो, ओकर दई लेग जही, तू ही सरोखा परे हे का। पार्वती कथे, रहा मैं देख के आत हंव कहिके, वो कैलाश ले उतर गे, अउ लइका रोवत रहा, तेला गोद में उठा दिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की।